वेलकम बैक नाज़रीन। अवांखे आगाह कंदासीं मुल्क जी राजधानी इस्लामाबाद में लोक विरसा सकाफ़ती मेलो जारी आहे, जंहिंमें सॼे मुल्क जा लोक फनकार सकाफ़त जा रंग पखेड़े रहिया आहिनि। लोक विरसा सकाफ़ती मेले में मुल्क जे चइनी सूबनि खां सवाइ वालियल कश्मीर जे सकाफ़त कल्चर खाते तरफ़ां स्टॉल पिणु लॻाया विया आहिनि। वधीक तफ़सील धरती टीवी इस्लामाबाद जे रिपोर्टर सदाम हुसैन जी हिन रिपोर्ट में। इस्लामाबाद लोक विरसा शकरपड़िया में लोक मेलो पंहिंजी पूरी शान ऐं शौक़त सां जारी आहे, जंहिंमें सॼे मुल्क जा लोक फनकार सकाफ़त जा रंग पखेड़े रहिया आहिनि। लोक मेले में सिंध जे फन ऐं सकाफ़त जी छिकत, जिते सिंध जा फनकार पंहिंजी सकाफ़ती पवेलियन्स में सियाहनि जी तवजो जो मर्कज़ बणियल आहिनि। लोक विरसा इस्लामाबाद में जारी लोक मेले में सिंध जे पवेलियन वॾी मेड़ खे मुतवजो कयो। सूबे जी शानदार सकाफ़ती ऐं रिवायती विरसे जी शानदार नुमाइश सां सियाहनि खे मसूर करे छॾियो। सिंध जे पवेलियन में मुख़्तलिफ़ स्टॉलनि ते सकाफ़ती नमूननि, दस्तकारी, कपड़नि, शोपीस, मक़ामी लेडीज़ शयुनि जी नुमाइश ॾिसी मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां आयल सियाह दाद हासिल करे विया। प्रोग्राम में मुमताज़ मौलाई, तुफ़ैल संजरानी, फरज़ाना बहार, फराह नाज़, सिंगर शौकत फ़कीर पंहिंजी मौसीक़ीअ सां आयल महिमाननि खे विंदराईंदा रहिया। लोक विरसा में जारी फेस्टिवल 12 नवंबर ताईं जारी रहंदो।